जय सरना। जय सरना। इन्ना एम दिघिया पद्दा गही सरना अड्डा नू बरअर की नम्है सरना समाज गही जो भाई बहिन एक एक, दो दो, तीन तीन, चार चार, पाँच पाँच झन मिलरअर की थोड़ा अपना धर्म के प्रति जो झुकाव ननर की इन्ना पूजा पाठ नना लक्का रअनर और प्रार्थना नना लक्का रअनर, ईर गही हौसला और ईर गही जिया नू ओन्टा दव लग्गना चाही कि नम्है गने हूँ नीकिम समाज ता आलर रअनर और काम नना लक्का रअनर और दुख तकलीफ बेड़ा मदद ननोर, अन्ने टाइप ही ईर गही मइय्याँ भी हौसला मनो। से ले इसन इन्ना दिघिया पद्दा गही जो सरना स्थान रई असन बरअर की एम दो कत्था कछनखरालदम और अपना विचारन गुट्ठी तेंगते हुए समाज नू ओन्टा संदेश चिओ। तो निंग्है नामे साहेब? बंदे पान। तो इसन एवंदा उल्लन ती बरआलदर का? एम्है कदक इसन कम से 4 साल मना लगी। 4 साल, 5 साल मना लगी। मने 2099 ती बरआलदन। अच्छा। 1999 ती। तो 20 साल मंजा केरा। हाँ, 20 साल मंजा केरा, जैसे तो औने तो होरमे रोज बरदम, 12 महीना बरते रअदम। अच्छा, अच्छा, ऑप्शन मल नन्दम। हाँ, हाँ। समय, नम्है समाज परदा तो कुछ नंदम। निंगन एन्देर कत्था मेना बेद्दन। हाँ। नीन गा पद्दन ता मालकी दिम हिकदय। हाँ। तो निंग्है अगुवाई नू गा इसन अच्छा से मतलब पूजा पाठ मन्ना चाही। और भी नम्है पद्दा नू रअनर मल बरनर आरिन भी निंगा ख़ोंड़आ ती मरा गे निंग्है तो अगुवाई नू बरना चाही ज्यादा से ज्यादा। हाँ, तो बअदम लेकिन बरनर कभी कभार तो बिसिम भीड़ मनी। पहाने से कत्थन नीकिम झंडा पोलनर, काहे कि निंग्है से हमेशा लगे जरूरत पड़रो, हर काम बके पड़री। नीन पहान दिम हिकदय बा? हाँ, एम्है पद्दन पहान 3 साल नू बदनी मनी। बढ़िया रई, पहान अगर थोड़ा सा भी ध्यान चिओर तो जरूर सफलता ख़क्खरो। तो निंग्है नामे एन्दरा हिके? सुशीला लकड़ा। अच्छा, अच्छा। एंग्है नामे सुशीला लकड़ा हिके। और ई पद्दन तरा नीन एन्दरा संदेश चिआ बेद्दी नीन? अध्यक्ष हिके एम्है पद्दन। अध्यक्ष हिके। हाँ, हाँ। ई पद्दन ता आलर बहुत कुछ बरनर और बहुत कुछ मल बरनर, लेकिन एम जेतना बरदम अमदा गा हर बृहस्पतिवार उल्ला इकला हूँ मल अम्बदम। इमदिम काम रओ, चाहे झड़ी बरओ, चाहे बिड़ना रओ, बरदम दिम। और मरी तिरी मनी की छुतका आलर मन्नर से ले आ उल्ला भर अम्बदम और बाकी उल्ला एम हुरमी रोज बरते रअदम, बृहस्पतिवार गही उल्ला नू मल अम्बदम। दगे बहुत कोहा, बहुत कोहा कत्था हिको, मल अम्बना चाही, नम्है इदे धर्म करम हिको, इदन मल अम्बना चाही। तो नीन तेंगा एन्दर संदेश चिओ नीन? नामे तेंगा नीन। एन्देर धर्म संदेश चिओ, एंग्है नामे हिके बिरसो लकड़ा। एन तो अक्कु एन्देर बओन। कुछ नॉर्मल मंजकन केरकन तो हर घड़ी गा पोलदन बरआ, लेकिन जिया नू तो रई। दौरा लगी इसन बरदी होले। लेकिन कभी कभी एंग्है जिया मला अम्बा बिद्दी। इसन बरदी होले दौरा लगी। मल नन्दन। लेकिन हुरमिन ती लाचारी रअदन एन, बुली बच्चन ती भी, शरीर ती भी, से ले अक्कुन एदे 2-3 हफ्तन ती नगदी मुल्ला मना लगी तई इन्ना बरचका रअदन। दौरा लगी इसन बरचका बाद नू? बरचका बाद नू दौले लगी तो एवरा खजरा हूँ शरीर कमजोर मंजका बारी। तो धर्मेस थोड़ी बास करे ने एमार किम बरई। एमार की बरई गा मा बादस, लेकिन अपने जिया गेम चैन मा लगी। हाँ, तो थोड़ा सा ना पहले मा दिन एमाय, उन्दुल पहले में एमाय, है मला? तो उन्दुल पहले में एमाय तो इस मल अम्बदन एन आयन याद ई आयो गही माध्यम से पूरा समाज, आयो गही माध्यम तुरु अक्कुन इज्जिके रअदन और आयो गही सरना समाज, सरना समाज नू एन संदेश चिअना गही प्रयास ननोन कि एरा अगर शरीर कमजोर रई, एन कुद्दर नुंगर की शरीर कमजोर मनी तो कोई जरूरी मल्ला। धर्मेस गही या चाला आयो गही अड्डा नू निंगा गे बरना दिम ओन्टा बहुत कोहा पुण्य गही काम हिको। एंगा गे तो एन्ने एन्ने ओन्टा ओन्टा आयोग रअनर, इन्ना समाजन सम्हरा गे और समाजन हिफाजत नना गही काम नना लक्का रअनर, ईर गे होरमर गे सहारा चिअना गही बहुत जरूरी रई। सहारा चिअना एंगा जरूरी हिके, लेकिन कत्थन मा मेन्नर निंग्है मानो ख़द्दर, कितना समझालदन, कितनो एन कोशिश नना लक्कर रअदन, एंग्है मानो ख़द्दर आगे तरा बढ़रओर बअर की, लेकिन भी कत्थन मा मेन्ना लक्कर रअनर, चली बलिन ता आलर हूँ, खुरी बाटेन ता आलर हूँ, एका बारी जरूरी मनो, अबा की एकसन अरखी झरा बओय, असन सतो कामो नंबर की कालोर, लेकिन धरम गही अड्डा नू आर चिहुट मल नना लक्कर रअनर। अच्छा, अच्छा। एकासे नेकन धरअर की ओन्द्रओय। हाँ, हाँ, धरना गुट्ठी मल्ला, होरमर ही अपना अपना हन्ने रई, विचार रई, नेकन हूँ परेशान नना गे मल्ला जरूरत रई। और नेका गे इच्छा रई आर बरआ सकनर, नीम बरआलदर ईद बहुत कोहा चीज हिको। हाँ, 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 दगे। तो निंग्है तेंगा मइय्याँ, निंग्है एन्देर नाम हिके निंग्है? हमर नाम लगे ललिता खेस। ललिता खेस। हाँ मइय्याँ बोल। हम सरना आवेला तो हमके बहुत अच्छा लगेला। अच्छा। और हमर शरीर में दुख तकलीफ रहेला, उ सब दूर हुई जाएला। हाँ, हाँ, हाँ। बहुत कोई कहेला हमर बाप के कि सरना जाएला बंदे पहान तो ओकर का अथी होला, कभी तो आगे नहीं बढ़ पावेला। ऐसन ऐसन बहुत कुछ बोलेला आदमी मने, हम बहुत कुछ सुनी। हमके सरना आवेला बहुत खुशी लगेला, हमर शरीर, हमर घर परिवार में बहुत हमके शांति मिलेला। शांति तो हइये हो हियाँ, बहुत अच्छा हो, ठीक ना? और बस तो, हम इतने कहें। तोर संदेश बताओ मइया, का नाम है तोर? हमर नाम शीला खलखो हिके। हाँ, हाँ। जब हम सरना आवेला नी, तो हमके लागेला कि मतलब एक सप्ताह में कब जे सरना, कब जे बृहस्पतिवार पहुँची कि हम सरना जाब, ऐसन लागेला। और जब सरना आवेला तो बहुत ही जगह खुशी लागेला और बहुत शांति मिलेला हमके। हाँ, हमार घर में हमार माय बाप भाई बहिन सब हैं, पर उमन कभी नहीं आवे ना। साल में सरहुल जे पहुँचेला उस समय आवे ना, विश्वास करे ना, पर उमन हमके कभी नहीं कहे ना कि ऐसन काम है मियाँ, आज तो ना जा। जब काम जरूरी पड़ी तब कहे ना कि ना जाए, और हम खुशी खुशी आए जाइला और हमके बहुत अच्छा लगेला। और इस जगह से हम जाइला पानी लेके से के माय बाप दादा भौजी हैं से मन के देवीला तो मन भी बहुत खुशी होएला। तो चल ठीक है, बहुत अच्छा भैया। और हम बिरसा जी से भी चाहेंगे, समाज का आप काम कर रहे हैं, तो यहाँ जो अभी हमारे बहन लोग हैं, इनके प्रति किस तरह से आप इनका हौसला ऊपर करना चाहते हैं? जय धर्मेश। छोटा सा शब्द में बोलाइए, बोलिए। तो हम लोग का नम्है समाज नू नम्है धर्म अड्डा हिके सरना मूल धर्म। तो इदिन नमा गे विस्तार रूप से होरमर गेम बरना चाही। और इन्ना नम्है धर्मन अगर नामिम मल बरोत, नामिम मल बचबोत, नामिम मल याद नना आयोन तो ने याद ननो। तो इया नीम जो बरदर कुछ बहुत, इया बहुत सा आलर टोका टोकी नन्ना अरदन, टिपा टिपी नन्ना अरदन। तो अदिन नमा गे मल्ला इन्ना काहे कि इन्ना आ मनते मनते इन्ना नम्है जो सरना मनोर गही जनसंख्या दिनों दिन बढ़रनु कालगी और बरना नू भी बढ़रो। और नाम ख़ोख़ा तरा मल्ला एरना, जितना बरदत आ मेसे नुम नाम बरनुम रओत, बरनुम रओत, तो ओन उल्ला नम्है ख़ोख़ा तरा रअनर बहिन रई, आयो रई, बाबस रई, आर ही सोच बदलरो कि मला नम्है धर्मन इन्ना काना पड़ो, इन्ना बरो, चाहे नेला बरो, आर इसन बरना पड़ो, काहे कि आर दूसरा समाज नू काला पोल्लोर, दूसरा धर्म नू काला पोल्लोर, तो अक्कुन आर गही सोच गही, विचार गही कुछ ना कुछ कमी रई या भ्रमित रअनर या शंका रई, कुछ रई, अदी वजह से आर गे इकला जब दूर मनो कालो, आ उल्लम आर ई हेद्दे बरोर और नम्है जो सरना स्थल सुखी समृद्ध मनो और अच्छा मनो और नम्है जो जितना भी बरना ला पीढ़ी गे नम्है ख़द्दर भी बओर कि मला एम्है धर्म इदिम हिके। नमन बरना ला पीढ़ी नू नम्है पूर्वजर नमन मल सिखाबाचर। से ले नम तो दगे बिरसा दव संदेश चिच्चस और ई संदेश के माध्यम से एन बआ चाहोन पूरा आदिवासी सरना समाजन कि इन्ना नाम सरना कोड की बारे नू लड़ाई लगदत और सरना कोड की जो चर्चा मनई और रोज इन्ना नाम मुक्का ख़द्दरिन या होरमर नाम एत्तादत। लेकिन इन्ना सरना नू बरओत ता मला नम्है हुरमी चीज सफलता मनो। सरना नू बरआ मल बरदत और ओकर बाद सरना कोड की बहुत ज्यादा अगुवाई नन्नर। तो एन्ने अगुवाई से सफलता मल ख़क्खरो, अगर अगुवाई नन्ना रई तो हर बृहस्पतिवार को सरना नू बरआ और इस्ते के नम्है हुरमी समाज नू अच्छा और सुंदर और बिल्ली दगरो। तो दगे एन आयो गरती चाहोन कि ओन्टा बढ़िया से भजन पाड़ा और एन पूरा समाजन एदा बेद्दोन। दगे जय धर्मेश, जय चाला। चाला टोंकन दर्शन एरर की काजल को चुरागी, काजल को चुरागी। चाला टोंकन दर्शन एरर की काजल को चुरागी, काजल को चुरागी। कुँड़ुख़र चाला आयोर मोदरर केरर, कुँड़ुख़र धर्मेसी मोदरर केरर। कुँड़ुख़र चाला आयोर मोदरर केरर, कुँड़ुख़र धर्मेसी मोदरर केरर। करम कुरियन दर्शन एरर की काजल को चुरागी, काजल को चुरागी। कुँड़ुख़र चाला आयोन मोदरर केरर, कुँड़ुख़र धर्मेसिन मोदरर केरर। कुँड़ुख़र चाला आयोन मोदरर केरर, कुँड़ुख़र धर्मेसिन मोदरर केरर। दगे जय धर्मे। कुँड़ुख़रिया इमदा बरअदर का और रअदर गुट्ठी? और रअनर। कुँड़ुख़र रेला बग्गे रअनर। 150 आलर, 150। हाँ, तो इन्ना 22 तारीख हिको और नाम 20 तारीख के जब इन्ना सरना कोड गही लेके नाम रोड नू इत्तिकत और ई सरना नू इदा एरा इसन कुँड़ुख़र बग्गे रअनर और चार पाँच झन ही बरचकर रअनर। अउला हूँ ने हूँ मल उरखर। हाँ, हाँ। खाली एम भर, एम्है। तो इन्ना लगातार जागृति नन्ना की जरूरत रई, इन्ना समझाने की जरूरत रई और होरमर चाला नू बरा और बरचका के बाद नू नम्है हुरमी चीज सही मनो और जब तक मल बरोर गेच्छा गेच्छा ती कछनखरते रओर और गेच्छा गेच्छा ती बाचकी कोई फायदा और लाभ मल्ला। तो दगे, जय धर्मेस, जय चाला, जय सरना।